सभे मगहिया भाई बहिन के भुलेटन काका के राम राम। आथिन मगहिया खबर में सुनथिन देश दुनिया के खबर। चुनाव आयोग दिल्ली में चुनाव के तारीख घोषित कर देलक हे। दिल्ली में 70 सीट लेल चुनाव 8 फरवरी के करावल जाए। 11 फरवरी के नतीजा घोषित कर देवल जाए। उम्मीदवार सब है 21 जनवरी तक अपन नामांकन कर सका था। जेएनयू मामला में 4 गो एफआईआर दर्ज करल गेलक है। सभे घायल छात्र के अस्पताल से छुट्टी मिल गेलक है। जेएनयू कैंपस में पुलिस कर रहल है गहन जांच पड़ताल। बाहरी छात्र या नेता सभे के जेएनयू कैंपस में घुसे के मनाही है। जेएनयू घटना के लेके देश भर के छात्र गुस्सा में लाल हथन। जेएनयू घटना के तुलना महाराष्ट्र के मुख्यमंत्री उद्धव ठाकरे मुंबई के 26/11 घटना से कैलन है। अमेरिकी राष्ट्रपति ट्रंप ईरान के बामन ठिकाना पर हमला करे के धमकी दे रहलन है त उन्हें ईरानी राष्ट्रपति हसन रोहानी अमेरिका के 290 ठिकाना पर हमला करे के चेतावनी दे रहलन है। केन्या में अमेरिकी सेना कैंप पर हमला होयल है, जेकरा में एगो अमेरिकी सैनिक सहित 3 गो आदमी मारल गेलन है। ई हमला के जिम्मेवारी अल शबाब संगठन लेलक है। निर्भया केस मामला में पटियाला हाउस आज सुना सका है कोई बड़ा फैसला। सुलेमानी के जनाजा में आखिरी विदाई देवे लेल ईरान के 10 लाख लोग शामिल होलन। खमौनी नम आंख से देलन सुलेमानी के विदाई। ईरान घोषणा कैलक है कि वो 2015 के परमाणु करार संधि के अब न मानत। बिहार के समस्तीपुर में मेहरारू सभे हाथ में झाड़ुआ और बर्तन लेके एगो प्रदर्शन कैलन। अमेरिकी राष्ट्रपति ट्रंप के सिर पर 5.76 अरब के इनाम ईरान के एगो संस्था रखलक है। इजराइल के तेलाबीब शहर में एक दिन इतना पानी बरसल कि सगर बाढ़ के स्थिति उत्पन्न हो गए। मकान, गली, सड़क सब बाढ़ के पानी में डूब गए। चीन के हार्बिन शहर में स्नो फेस्टिवल चल रहा है। यहाँ के तापमान -20 डिग्री है। विदेशी सैलानी ई फेस्टिवल में भाग ले रहलन है। 4 महीना से ऑस्ट्रेलिया के साउथ वेल्स जंगल में लगल आग अबले बेकाबू है। कालचक्र मैदान बोध गया से कैलन दलाई लामा विश्व शांति के अपील। फिर से दोबारे राज्य निर्वाचन आयोग के निर्देश पर करुणा देवी बनलन गया जिला परिषद के अध्यक्ष। डीएवी दिव्या पब्लिक स्कूल 12 गुरुआ मनौलक अपन पहला वार्षिकोत्सव। ई अवसर पर शिक्षाविद, समाजसेवी, किसान, पत्रकार सभे के बिहार के ग्रामीण विकास मंत्री श्रवण कुमार कैलान सम्मानित। और अब कुछ खेल के समाचार। भारत श्रीलंका के बीच दोसर का T20 match आज इंदौर में खेलल जाए। ऑस्ट्रेलिया न्यूजीलैंड के तीसर का टेस्ट 279 रन से हरा के सीरीज पर 3-0 से कब्जा कर लेलक। और जहां तक मौसम के सवाल है, मौसम विभाग कह रहा है कि फिर से ठंड लौट सके है, काहे से कि पहाड़ी क्षेत्र में बर्फबारी जारी है त कहूँ कहूँ रुक रुक के पानी भी बरस रहा है। और चलते चलते एक बार फिर से अपने सभे के भूलेटन काका के राम राम।